सोचे ॾिस कल जहिड़ो नाहीं हाणे कंहिंजे कम जो नाहीं। इहो गज़ल तहत में ॿुधूं था श्री खीमनी मूलाणी साहब खां। गज़ल पेश आहे। इरशाद साईं। सोचे ॾिस कल जहिड़ो नाहीं हाणे कंहिंजे कम जो नाहीं। वाह साईं वाह। कोन कॾहिं मंज़िल ते रसंदे कोन कॾहिं मंज़िल ते रसंदे खणंदो कोई ख़तरो नाहीं। वाह साईं। वञनि मुरादूं पाए पिया सभु तूं त कंदो किथे सजदो नाहीं। वाह साईं वाह साईं। मूं त ॾिठो तोखे अहिड़ो ई मूं त ॾिठो तोखे अहिड़ो ई गजंदो आहीं वसंदो नाहीं। वाह साईं वाह साईं। हू सभु हुन भर पहुची वेंदा हू सभु हुन भर पहुची वेंदा तूं ॿेड़ीअ में वेठो नाहीं। वाह साईं वाह। अॼु तो कीअं भाकुर पातो अॼु तो कीअं भाकुर पातो कॾहिं कंदो त एछपो नाहीं। वाह साईं वाह। तुंहिंजो पासो कीअं वठां मां तुंहिंजो पासो कीअं वठां मां कंहिं बि ॻाल्हि ते पुख़्तो नाहीं। दुनिया सां गॾु हली न सघंदे दुनिया सां गॾु हली न सघंदे खरो ताईं खोटो नाहीं। तो ते कुझु बि लिखी कीअं सघिबो तूं को कागज़ कोरो नाहीं। वाह साईं बहितरीन। मुंहिंजी ॻाल्हि मञी तूं वेंदे अहिड़ो बालो भोलो नाहीं। सभिनी सां हथ जोड़ करीं थो सभिनी सां हथ जोड़ करीं थो तॾहिं त कंहिंखे वणंदो नाहीं। वाह साईं वाह। सोचे ॾिस कल जहिड़ो नाहीं वाह साईं। हाणे कंहिंजे कम जो नाहीं। बहितरीन साईं वाह साईं वाह।